जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अपन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी। मैं आशा करत हूँ मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे के जनवरी, 13 जनवरी का था ना, 13 जनवरी संगवारी हो। अउ आज हरे मस्त बढ़िया हमर छत्तीसगढ़ के परब। ओती बर ओ गिरा दिस सेमी, सबो ल खपल दिस टूरा हा। दीदी जात हे उठाए बर। तो हमर छत्तीसगढ़ के मस्त परब हरे संगवारी हो मुख्य, जेला हमन हा छत्तीसगढ़ के मन हा छेरछेरा बोलथन। तो आप मन ला छेरछेरा पुन्नी के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। हैप्पी छेरछेरा ना दीदी। ओती जावत रे, ओकर घर जावत रे, ओकर घर जावत रे। एक साथ जाए करो। ओकर घर पैसा दे। छेरी छेरा दे दे। ओती। छेर छेरा। जोर से चिल्लाओ, जोर से चिल्लाओ रे। छेर छेरा, छेरी के छेरा। ले, यही में ले दे। एक साथ जाओ, एक साथ, एक साथ। ला, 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 ला। आओ रे। आओ, आओ रे। तो संगवारी हो, पूरा यहाँ देखो, कतका झन लइका मन आहे छेरछेरा मांगे बर। बाबू बेटा भी चल दे वहाँ दुकान उनके पीछू पीछू। ते काबर नहीं गए ते साथ? अब अभी उठ के हम सो के देंगे, सो के देंगे। तो देखो संगवारी हो, सेमी बहुत सारा उबला गे सुखोए बर। आवाज हरे मस्त बढ़िया। छेरछेरा पुन्नी के दिन बादर आगे हेवे, सुखाही धन नहीं ते उबाले बर उबालत हे सेमी ला। एम पानी हरे उबाले बर उडालही। ते मस्त बढ़िया हो गया, अभी ला सुखोही पर्रा म करके ना। ओ माँ, तोड़ा था। मैं पोछा करत रहेंव, जात हूँ मैं, लगा रहे था तानू नहीं आत। कौन दादा हो? हैं? हाँ बेटा, सेमी बेटा, देख तो यहाँ दे, एक एक पर्रा दई वो। खेलबे का तू? यहाँ दे दू पर्रा, एक पर्रा एती, एक पर्रा एती, ना? हाय, हाय, हाय संगवारी हो, हाय, हाय। छेरछेरा मांगे ले जास बेटा, छेरछेरा। माई कोती ध्यान ला हेर हेरा। अब वहाँ लइका रहन त हमन इकर मन ले अच्छा मांगे जावन। अभी लइका थे, हमर मन के पैरों मा धान ह चले ना। अभी तो रायपुर मा आ गए त का हे ते सन चावल लबो। हाँ, गाँव डहर अभी भी धान देथे। त मस्त बढ़िया धान वान ओती मिलथे। ओती देवय संगवारी हो। अब तो पैसा, चॉकलेट, बिस्कुट सब ला रही हमर बउआ हा। वो पेन ना नहीं, पेन। नहीं ना रे बेटू, नहीं ना करते, ना करते। बैठ गए। पूरा बैठ के संगवारी हो। देखो यहाँ, ये देखो एला क्या करते हैं हमारे घर में। पहले बाबू बेटा आया है तब से ना पूरा अशांति आ गया है। कुछ भी चीज अपने सही जगह पे नहीं रहता, इधर उधर हो जाता है। नहीं करते बेटू इसका। बाबू मारू तेरे को, छोड़ इसको, गंदू लड़का, हट। तो संगवारी हो, मस्त बढ़िया। कई बार एमन तो बउआ मन ह जल्दी कन आ जाथे, हमन ह तो का बोलथे, हमन ह का बोलथे, वहाँ ना, वहाँ सांझ कन आवन दीदी, 2-3 बजे असन। जो बिहनिया के निकले रहन तेन ह नहा धो के मस्त बढ़िया, कई मस्त मजा आवे वो हमर मन के, है ना। सब्बो सहेली सहेली जावन, नहीं त घर के सब्बो झन भाई बहिनी मिल के एकेच के रहन त पूरा ही मोला बही बना दिस गा। त अगले साल बाबू बेटू भी जाही ना बेटू, बाबू। छेरछेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। ऐसने हमू मन कहां संगवारी हो। तो मस्त बढ़िया। अब आज ना एक चीज अउ हे, दीदी मन ह वहाँ गाँव चल दे हे दादा, है ना वो? एहे संगवारी हो, तुरतुरिया। नहीं इचना बेटा। तो संगवारी हो, आज दीदी मन ह मस्त बढ़िया गाँव चले गे हे। कोन गाँव? तुरतुरिया। तुरतुरिया गे हे ओमन ह। मस्त आज वहाँ बहुत ही एकदम अच्छा से मेला भराथे। हमर गाँव तीर परथे पलारी ले, तो मस्त बढ़िया बहुत झन गे होही हमर मइके के मन ह। कोन कोन गे हो तेला कमेंट में बताओ संगवारी हो, अगर पलारी कोती के मन देखत हो त, ठीक है। तो मस्त बढ़िया हमर जेठ जेठानी गे हेवय, शायद ओकर मम्मी पापा मन भी जाही साथ में, बहुत झन जात हे ओमन ह। तेकर सेती दीदी मन भी गे हेवय मस्त बढ़िया घूमे बर, देख के आही मेला कैसे होथे तेला। तुरतुरिया के बहुत ही मस्त भव्य तरीका से भराथे। तो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। चलो चलथन नीचे, बाबू पूरा खपले ऊपर खपला सेमी खोइला मला। ठीक है संगवारी हो, दीदी मन आ गे हेवय मेला ले। आ गे संगवारी हो। ए दे, हमन आ गे संगवारी हो, काली। ए, का गोली हरे अतका कन? सर्दी के। ददरी का। सर्दी के मारे। कहाँ लाने तोर मइके ले? तो आ गे मस्त बढ़िया। एती बर खउवा टंगा हे दीदी। काय दीदी हे? ओखरा। ओखरा? एक ठा बनवाचिस हे। अउ मोर बांटा खा कहाँ हे? ये खा के नहीं खा जा ना। ये दादा दीदी। कुसली। कुसली कितना जबरदस्त, कोन कोन ला पसंद हे बताओ संगवारी हो। एक नंबर ना। तो संगवारी हो, अभी मैं फिलहाल ऊपर आ चुके हूँ और दीदी ह चीला बनात होती बर, अउ एती बर कढ़ाई गरम कर चुके हे, आलू कटा गे हे, मेथी आहे। का बनाबे एमा? का हे? पालक आलू बनही, सबो एती तेती परे हेवय, मला नहीं अच्छा से मला निमारबे का भाजी ना। तो चलो संगवारी हो, अउ आज हरे अकर मकर संक्रांति। संगवारी हो, मैं कल एंड नहीं करे रहे हूँ, कल छेरछेरा रहिस हे, भुला गए नहीं एती तेती संगवारी हो। तो अउ कल छेरछेरा रहिस 13 के, अउ 14 तारीख की मकर संक्रांति हरे। तो आओ संगवारी हो, देखो इतना सारा लड्डू यहाँ दे, हमर बल्लू जी ला हे खाए बर। तो चलो खाथन ना, आप मन भी खा लो निकाल के एक आध ठो। ठीक है संगवारी हो, तो खाना पीना तो चीज मस्त बढ़िया बनत हवय। अउ मोर वीडियो में नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।